मैं आप मन के संगवारी मानस गुप्ता एक बार फिर से लेके आ गया हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो इंट्रो से तो आप मन समझ गए हो, स्टार्ट के जो रहिस हे वो इंट्रो से, कि आज हमर टॉपिक कौन सा है। आज के जो मैं ताल आप मन के बीच लेके आए हूँ, वो ताल हरे भजनी ठेका या भजन ताल जेन ला बोलथे। अउ ये प्रायः हमर आरती मन में बजथे, हिंदी भजन मन में बजथे। आजकल हमर छत्तीसगढ़ी भजन मन में भी बजे ल चालू हो गया। आप मन कौन कौन सा भजन सुने हो ये भजनी ठेका के साथ, ओला मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। लेकिन आज हम यही टॉपिक में चर्चा करने वाला हन, और मैं आप मन ला एखर शुरुआत से, एखर बेसिक से बतात हूँ कि एमा कैसे टाइप के बजाना है और एखर तोड़ का है, उठान का है और अंत करे बर का बजाए जाथे, ये सब ला बताहूँ संगवारी हो। तो सबसे पहले हम डिस्कस करथन एखर मुख्य ठेका के ऊपर। मुख्य ठेका बोले तो जेन मेन अभी जेन भजनी ताल जो जेन स्थायी रूप से बजत रहिथे, ओला कहिथे मुख्य ठेका। तो मुख्य ठेका ऐसे बजथे। तो एखर बोल का है? एखर बोल हरे धी ना धी धी नग, धी ना धी धी नग। अब एला ओपन भी बजा सकत हन और क्लोज भी बजा सकत हन, लेकिन क्लोज बजाबे तो थोड़ा क्लासिकल फील आथे। थोड़ा क्लासिकल फील लाए बर हम क्लोज ही बजाथन ना। हर ताल ला आप जैसे क्लोज बजाहू ना, तो ओमा अलगे साउंड आही, ओमा अलगे ओकर फील आही वो ताल के। तो जितना भी धी, ये एक ऐसन ताल है जेमा जितना भी धी बजही, वो बजही हमर मिडिल फिंगर से, मिडिल वाले फिंगर से ही जितना धी है सब ला इम बजाना। बाकी समय के जो धी रही वो मन ला तो आप एमा बजाते हो, लेकिन एमा जितना धी है सब मिडिल वाले फिंगर से बजही। जैसे कि ये धी ना धी धी नग, धी ना धी धी नग। एखर दू पार्ट में डिवाइड कर दें, एक ठो भरी भाग, एखर खाली भाग। तो भरी भाग होथे धी ना धी धी नग, धी ना धी धी नग। अउ खाली भाग एखर का होही, धी ना धी धी नग के जगह धी ना ती ती नग हो जाही। धी ना ती ती नग, ती के साथ में एला लगाबो सहयोग बर, तब अउ अच्छा लगही। तो ये है एखर मुख्य ठेका हो गया। धी ना धी धी नग, धी ना ती ती नग, धी ना धी धी नग, धी ना ती ती नग। अब बात करथन एखर उठान के। तो एखर उठान कैसे है? धड़िन्ना, प्रधिन्ना, प्रधिन्ना। का हरे? ध, ओकर बाद ड़िन, ड़िन के लिए यहाँ सेंटर में से यही में सिंगल टैप दू। धड़िन्ना, ओकर बाद कड़ बजाए बर, कड़ कई झन ह कंफ्यूज रहथे, कड़ का हरे? तो क अउ ड़, तो एला एक साथ सरलग बजाबो तो कैसे बजही? धड़िन्ना, प्रधिन्ना, और फिर प्रधिन्नाग। धड़िन्ना, प्रधिन्ना, प्रधिन्नाग। धे ना धे धे नाग, धे ना धे धे नाग, धे ना धे धे नाग। एखर उठान हो गए। अब एखर बंद करे बर कैसे करबो? सेम रही, जैसे उठान रहिस एखर, वहीच बोल हरे एखर बंद करे बर। धड़िन्ना, प्रधिन्ना, प्रधिन्नाग, धा। जोर से प्रहार करहू तो ओह बंद हो गया। आखिरी वाले धा ला जोर से प्रहार कर दो संगवारी हो। तो ये तो रहिस हमर भजनी ठेका संगवारी हो। अउ आगे हमर संग बने रहिहू, अउ हम आप ला बॉलीवुड के भी ताल मन ला बताबो, हिंदी भजन मन ला भी बताबो, अउ अच्छा अच्छा ताल जो वेस्टर्न ताल रहिथे वो मन ला भी बताबो। तब तक के लिए जय जोहार, राम राम अउ जय छत्तीसगढ़।